15 अगस्त साल में एक बार आता है। 15 अगस्त 15 अगस्त को आता है। 15 अगस्त 14 अगस्त के बाद आता है। 15 अगस्त 16 अगस्त के पहले आता है। 15 अगस्त अगस्त महीना में मनाया जाता है। 15 अगस्त मेरे लिए त्योहार जैसा है, क्योंकि इस दिन स्कूल में पढ़ाई नहीं होता है। मैं चाहता हूँ कि सरकार 15 अगस्त में 15 दिनों के लिए छुट्टी दिया जाए, ताकि हम 15 अगस्त को बड़ी धूमधाम से मना सकें। इसी के साथ मैं अपने वाणी को यहीं पे विराम देता हूँ। बोलिए भारत माता की जय। गुलामी की घोर अंधकार को चीरकर 15 अगस्त सन 1947 को हमारा भारत देश आजाद हुआ। इसी के उपलक्ष्य पर आज हम सभी लोग यहाँ पर उपस्थित हैं और यहाँ आजादी की खुशी मना रहे हैं। तो आज हमारे भारत देश को आजाद हुए 75 साल हो गया। तो इसी बात की खुशी पर आज हमारे स्कूल के छात्र एवं छात्राओं द्वारा रंगारंग कार्यक्रम प्रस्तुत किया जाना है, जिसमें आपको देखने को मिलेगा डांस, नाटक, गीत, शायरी, चुटकुला आदि। तो ज्यादा देर न करते हुए कार्यक्रम की घड़ी को आगे बढ़ाते हुए मैं बुलाना चाहूंगा हमारे देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी को। तो प्लीज दोस्तों, जोरदार तालियों से स्वागत कीजिए नरेंद्र मोदी जी का। बोलो भारत माता की जय। मेरे 125 करोड़ देशवासियों, मेरे भाई एवं बहनों, 60 साल पहले अभी भारत में कुछ उन्नति नहीं हुआ था, लेकिन जब से मैंने सत्ता संभाली है, तब से भारत पूरा बोरा बोरा उन्नति कर रहा है। मैं सबको यही बताना चाहूंगा कि पिछले पूरे 5 सालों में भारत ने कितनी उन्नति की है। हाँ हाँ गा मोदी बाबा, बता बता। मैं ये नहीं बताऊंगा, कार्यक्रम को देरी हो रहा है। मैं अपने वाणी को यहीं पे विराम देता हूँ। चलो कार्यक्रम को आगे बढ़ाते हैं। बोलिए भारत माता की जय। माननीय मोदी जी का भाषण सुनकर हमारे प्रिंसिपल महोदय के द्वारा पूरे 500 रुपए का सप्रेम भेंट दिया गया है। बोलिए हमारे प्रिंसिपल सर की श्रद्धा भक्ति की जय। तो दोस्तों, कार्यक्रम की घड़ी को आगे बढ़ाते हुए मैं बुलाना चाहूंगा, जेकर नाम जबरदस्ती लिखे गे हे, दाल वाला। तो दाल वाला जल्दी से जल्दी स्टेज में आए और अपन परफॉर्मेंस देवय। अब बाबा, मोर नाम कोन लिख दे बे? ये दादा, मैं कछु नहीं जाना यार, डिलीट कर मोर नाम ला। बाबू रे, दाल वाला, तोर नाम अब स्टेज में बुला गे, अब तो तोला आएच बर लागही। तो दाल वाला, जल्दी से जल्दी स्टेज में आ और अपन परफॉर्मेंस दिखा। दार वाला, जल्दी जा, तोर नाम बच्चू अउ मई लिखवाए हन। अरे दार वाला कौन है भाई? जल्दी जाओ और अपना प्रस्तुति दिखाओ। चल चल दाल वाला, मोदी बाबा भी अब तोला देखना चाहथे, जल्दी आ। अब मैं तो कछु नहीं जाना यार। अरे दाल वाला, टेंशन काबर लेथस, अपन मन से गा दे न यार कछु गाना। अपन मन से गा देवा? हाँ गा दे न यार, ओमा का है गाय मा। ऐसे गाना गा जेला तोर से अच्छा कोई गा मत सके। उसने त लेवा ठीक है। हाँ, आगे आगे मैं दार बेचोइया, ले लो ले लो गा दीदी भैया। आगे आगे मैं दार बेचोइया, ले लो ले लो गा दीदी भैया। ये दे राहेर दार हे सबले बढ़िया, मसूर चना हवय सबले बढ़िया, लाने हवय दीदी तोर बा वो, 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 वो। आवा राहेर दार, उरीद दार, तिवरा दार, मटर चना, झुनगा, साबुन, सरफा हे। अरे वाह बेटा दार वाला, एक नंबर के गाना गा दे हे। त संगवारी हो, हमर दार वाला भैया के गाना से खुश होके माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के तरफ से पूरे 1000 रुपये के इनाम और हमारे प्रिंसिपल सर के तरफ से पूरे 500 रुपए के इनाम, कुल मिला के दार वाला भैया पूरा 1500 रुपए के इनाम प्राप्त किए हे। पापा, 1500 रुपया? हे, उसने तो एक ठो गाना गा। हाँ हाँ, बिल्कुल गा, बिल्कुल। ये ले आना टीना, लोहा, प्लास्टिक, जूता, चप्पल, पुस्तक, कॉपी के गुलाब लच्छी हे। अरे वाह बेटा दार वाला, तोर सही आदमी मन के रहत ले कोई बेरोजगारी नी छाए। मोर तरफ से 200 रुपया इनाम तोला अउ मिलही। त संगवारी हो, दार वाला कुल 1700 रुपया इनाम प्राप्त किए हे। तेमा के ओला सिर्फ 200 रुपया मिलही, काबर कि प्रिंसिपल सर के कहना हे कि दार वाला ह क्लास के पांच छह ठा बेंच ल तोड़ दे हे, अउ बोर्ड ल उखाड़ दे हे, अउ संग म रोज सगो सगो दू चार ठा चाक ल चोरा के लेग जाथे। जेकर वजह से दार वाला ला सिर्फ 200 रुपया दिए जाही, बाकी ओकर 1500 रुपया ला काट के स्कूल के मरम्मत म लगाए जाही। उसना काबर करत हे यार? बाबू रे, ए सब तोला उपद्रव करे टाइम सोचे से, जा बैठ अब अपन जगह में चुपचाप। अब कार्यक्रम की घड़ी को आगे बढ़ाते हुए मैं बुलाना चाहूंगा कक्षा 5वीं से बारूद और कक्षा 8वीं से गोल्डी को। बहुत ही होनहार बच्चे हैं जो कि अपना डांस आप सभी के सामने प्रस्तुत करने वाले हैं। तो जोरदार तालियों से स्वागत कीजिए गोल्डी और बारूद का। अरे पूरा तोड़ दा फोड़ दा रे बारूद अउ गोल्डी। अरे पूरा धमाल मचा देना रे मामू लोग। ए करिया काका, चल तो गाना जल्दी चालू करवा। हाँ हाँ ठीक है, म्यूजिक ऑन। वाह गोल्डी और बारूद, जबरदस्त परफॉर्मेंस। गोल्डी और बारूद के डांस के बाद अच्छू अपना भाषण लेकर जल्दी प्रस्तुत हो। बोलिए भारत माता की जय। मैं 15 अगस्त के बारे में आप सभी को बताना चाहूंगा। 15 अगस्त साल में एक बार आता है। 15 अगस्त 15 अगस्त को आता है। 15 अगस्त 14 अगस्त के बाद आता है। 15 अगस्त 16 अगस्त के पहले आता है। 15 अगस्त अगस्त महीना में मनाया जाता है। 15 अगस्त मेरे लिए त्योहार जैसा है, क्योंकि इस दिन स्कूल में पढ़ाई नहीं होता है। मैं चाहता हूँ कि सरकार 15 अगस्त में 15 दिनों के लिए छुट्टी दिया जाए, ताकि हम 15 अगस्त को बड़ी धूमधाम से मना सकें। इसी के साथ मैं अपने वाणी को यहीं पे विराम देता हूँ। अब बच्चू स्टेज पे आएंगे और अपना चुटकुला सुनाएंगे। हे हे, बाबू हो, बीड़ी दहा, बीड़ी दहा। अबे साले, ओकर जाके का बीड़ी मांगत हस? सीधा चुटकुला मार ना तोर। बाबू रे, यह चुटकुला के पहला लाइन है मोर। त सबसे पहली तो मोला ये समझ नहीं आए कि हमन ला आजादी अंग्रेज से मिले रहिसे। त ये टीवी में हर साल 15 अगस्त अउ 26 जनवरी के भारत अउ पाकिस्तान के लड़ाई वाला पिक्चर काबर दिखाथे? एक लड़का एक सुंदर लड़की को बहुत देर से घूर रहा था। थोड़ी देर बाद वो लड़की उस लड़के को गुस्से में चिल्ला के पूछी, "तुम इतनी देर से मुझे क्यों घूर रहे हो?" लड़का हड़बड़ी में बोला, "काश तुम मेरी माँ होती तो मैं भी कितना सुंदर होता।" और कार्यक्रम के लास्ट पड़ाव में एक सुंदर सी शायरी हो जाए। क्यों मरे हम सनम के लिए, दुपट्टा भी ना देगी कफन के लिए। मरना ही है तो मरो वतन के लिए, तिरंगा मिलेगा कफन के लिए। वाह वाह बच्चू, वाह वाह, एक नंबर। तो दोस्तों, आज के इस 15 अगस्त के कार्यक्रम को यहीं पे विराम देते हैं। और आपको हमारा वीडियो कैसा लगा, ये कमेंट में बताइए। और अच्छा लगा हो तो लाइक कर दीजिए, और हमारे चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दीजिए। बोलिए जय जोहार, जय हिंद। और सब कोई बूंदी खा के जहा। हम भारत देश के निवासी, हमें अपने देश पर गर्व है। अगर हमन के वीडियो में कुछ गलत हो गिस होही, जेकर वजह से आप मन ला ठेस पहुंचत होही, एकर लिए हमन आप मन से माफी चाहत हन। अपन दया मया अउ सपोर्ट हमर वीडियो में बनाए रखिया। अउ हमर वीडियो ला आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से जिला से देखथा, तेला कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू।